हो दिखे पटड़ी ऊपर पैर धरण ने, हो तू ते मत नंदलाल उठाइए। मेरी भांत देण को त्यार खड़्या, तू मत बेबे धमकाइए हो। भांत देण को त्यार खड़्या, तू मत बेबे धमकाइए। ते पटड़े ऊपर पैर धरण ने दिखे मत नंदलाल उठाइए। भांत देण को त्यार खड़्या, तू मत बेबे धमकाइए हो। भांत देण को त्यार खड़्या, तू मत बेबे धमकाइए। दिखे तू के जाणे, अरे तू के जाणे रिश्ता कैसा भाई भाण का हो से। और दर्शन हो जा, दर्शन हो जा दोनों के, वो समय चैन का हो से। अरे के भाई का फर्ज दुखों में अलग रहण का हो से। और ना भाई का, ना भाई का फर्ज समय ये दुख सहन का हो से। ना भाई का फर्ज समय ये दुख सहन का हो से। अरे कृष्ण कहाँ निभाया था तने, रे, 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 रे। अरे कृष्ण कहाँ निभाया था तने, अपना फर्ज बताइए। अरे चीर द्रौपदी, चीर द्रौपदी, बढ़ा दिया तू मत एहसान भुलाइए हो। चीर द्रौपदी, बढ़ा दिया तू मत एहसान भुलाइए। ओ हो हो। बहुत अच्छे। भैया, हाँ। आपने मेरा चीर बढ़ाया तो आपका ये एहसान था। पूरा संसार जानता है कि द्रौपदी भरी सभा के अंदर जब कौरव अत्याचारी पापी तुझे नंगा करने की कोशिश कर रहे थे, उस समय तूने एक अबला की तरह रो करके अपने भाई कृष्ण को पुकारा। अगर ये कृष्ण नहीं होता तो कौरव भरी सभा के अंदर तेरा कैसा हाल करते। लेकिन आप एक बात और भूल रहे हैं भैया। कौन सी? इस चीर को बढ़ाने से पहले इस द्रौपदी ने भी आपके ऊपर एक एहसान चढ़ा रखा है। मेरे ऊपर? हाँ। मेरे ऊपर तूने कौन सा एहसान चढ़ा रखा है? सुन ले मेरी बात। एहसान भी मैं तेरे मुख से सुनना चाहता हूँ। सुन ले मेरी बात। सुना दे। सुन ले। हाँ। दिखे था कुण सा एहसान बता तन्ने चढ़ा चढ़ाया तारा। अरे कुण सा तन्ने, कुण सा तन्ने चढ़ा रखा वो भेद खोल दे सारा। और मारा था शिशुपाल हाथ से चक्कर लगा तुम्हारा। और जान गया, मैं तो जान गया, तन्ने पट्टी बांधी रुकी खून की धारा। जान गया तन्ने पट्टी बांधी रुकी खून की धारा। अरे वचन दिए एहसान भुलाया। रे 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 रे। अरे वचन दिए एहसान भुलाया, चला यहाँ ते जाइए। अरे जो मांगेगी, हाँ। जो मांगेगी, हाँ। दे दूंगा पर असल रूप में आइए हो। जो मांगेगी दे दूंगा पर असल रूप में आइए। अच्छे भाई संगीतकार ने, आहा। और द्रौपदी। हाँ भैया। और कोई तेरा एहसान मेरे ऊपर हो तो वो एहसान भी आज साफ साफ खोल करके बता दे। तेरे सारे एहसानों को, आज तेरे भाई कृष्ण का वादा है कि सारे एहसानों को चुका करके रहेगा। कह दे अपनी बात। सुन ले मेरी बात। सुना दे अपनी बात। हाँ। अरे पहले जैसा, अरे पहले जैसा रूप किया मेरे सूखे बाल देख ले। ओए ज्यादा कोन्या रे, ज्यादा कोन्या, हाँ। टाइम तू पूरे होए सवाल देख ले। अरे जान गई कंगाल तू जग में, क्या कंगाल देख ले। ओए घाटे में, दिखे घाटे में, दिखे घाटे में रह जागी भात की, करके टाल देख ले। घाटे में रह जागी भात की, करके टाल देख ले। तेरा ना चाहिए धन माल देख ले, हे रे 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 रे। तेरा ना चाहिए धन माल देख ले, मत पाछे पछताइए। बोले साफ साफ, हाँ। ठीक है, साफ साफ कह दे बहना जो बात अनोखा चाहिए हो। साफ साफ कह दे बहना जो बात अनोखा चाहिए। और द्रौपदी। हाँ भैया। आज मैं कह रहा हूं कि साफ साफ खोल करके कह दे कि तू भात में तुझे क्या क्या सोना चाहिए, क्या क्या सामान चाहिए और किस तरह का भात चाहिए, उसी तरह का भात आज ये श्री कृष्ण भगवान भर करके रहेगा तेरे। मैंने भी पहले भी कहा भैया, हाँ। मुझे आपके भात में तीन वचनों का भात चाहिए, ना कि आपकी धन दौलत, उससे मुझे कुछ लेना देना नहीं भैया। द्रौपदी, पूरा जहान जानता है, भाती तो भाती होता है, भाती भाव का होता है, भाव का होता है, ना कि दाम का। 1 रुपए का भी भाती होता है और लाख रुपए का भी भाती होता है और करोड़ का भी और अरबों खरबों का भी भाती कहा जाता है। कभी भी भाती का नाता रुपयों से और सम्मान से नहीं तोला जाता। अच्छा। हाँ। लेकिन मुझे आपकी कणी मणी धन दौलत का भात नहीं चाहिए। नहीं चाहिए? नहीं। खोल कर बता दे, तुझे कैसा भात चाहिए? सुन ले मेरी बात। सुना दे अपनी बात। हाँ। दिखे तीन वचन, हाँ। अरे तीन वचन भर दे छलिया, ना मांगू हीरे मोती। अरे एक वचन, दिखे एक वचन पहले दे दे, ना छोड़ूं पहन फिरौती। अरे भर दोनों ने वचन दिए, फिर खड़ी पाटड़े रोती। अरे तेरा मेरा, हाँ। तेरा मेरा दोष नहीं ये समय सराहनी होती। तेरा मेरा दोष नहीं ये समय सराहनी होती। 18 क्षोणी दल का पीऊं, हे रे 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 रे। 18 क्षोणी दल का पीऊं, मन्ने भैया खून पिलाइए। द्रौपदी। हाँ। तूने मेरे से तीन वचन भरवा करके ठीक नहीं किया। 18 अक्षौणी दल का खून तुझे भात में चाहिए। हाँ। प्रेमी सज्जनों, 18 अक्षौणी दल में कौरव और पांडव, और कौरव और पांडव की सारी सेना, और सेना के जितने भी हाथी, घोड़े, ऊंट थे, सभी जीव आ जाते थे, और साथ में श्री कृष्ण भगवान भी। कौरव, पांडव, पांडव की सारी सेना और श्री कृष्ण भगवान, सबका नाश। द्रौपदी श्री कृष्ण भगवान से तीन वचन भरवा करके भात मांग लेती है, लेकिन अपना बचाव और पांडवों का बचाव किस तरह से श्री कृष्ण भगवान कर जाते हैं और के बता दिया कवि ने और के लिख दिया भला? सोनी दल का पीऊं मन्नै भैया खून पिलाइए। और पांच पांडव, पांच पांडव और कृष्ण पे रहम द्रौपदी खाइए हो। पांच पांडव और कृष्ण पे रहम द्रौपदी खाइए। अरे पटड़े ऊपर पैर धरने तू तो मत नंद लाल उठाइए। ओ बात देख को त्यार खड़ा तू मत बेबे धमकाइए हो। बात देख को त्यार खड़ा तू मत बेबे धमकाइए। और इस रागणी पर खुश होकर के 1600 रुपए पहले और 500 रुपए और आदरणीय हमारी रागणियों के बड़े ही शौकीन और हमारे बड़े ही महबूब श्रोता, मेरे बड़े भाई, जो कि 1600 पहले और 500 रुपए अभी दिए थे, 2100 रुपए देकर के अनिल त्यागी जी सम्मान कर रहे हैं। मैं चाहूंगा त्यागी जी का जोरदार ताली बजाकर सम्मान, जोरदार तालियों से। और ये द्रौपदी कह दे अपनी बात। भैया, हाँ। तुमने मुझसे ये एक वचन लेकर ठीक नहीं किया। अगर मैंने तुमसे दो वचन मांगे तो तुमने मुझसे ये एक वचन में सब कुछ मांग लिया। द्रौपदी, मैंने तेरे को तीन वचन दिए और तीन वचनों से मेरा दिल नहीं हिला, लेकिन मेरे एक वचन से क्यों घबरा रही है? क्योंकि ये द्रौपदी तुम छहों के बिना तो अभी की प्यासी की प्यासी ही है। इतने लाखों करोड़ों जीवों की जान तेरी खप्पर में भर रहा हूं, क्या हम छहों से तेरा खप्पर भरेगा, तेरी प्यास बुझेगी? बिल्कुल। इस द्वापर युग में मुश्किल है। अच्छा। इस द्वापर युग में हम छहों से तेरा खप्पर भरना मुश्किल है, लेकिन आने वाले समय में तुझे विश्वास देता हूं द्रौपदी, हाँ। कि तेरी ये मनोकामना भी पूर्ण होगी। और अपनी बात कह दे। सुन ले मेरी बात। सुना दे। देख तेरी फिरौती का, हाँ। अरे तेरी फिरौती का पता नहीं तन्नै मारी चोट कुढाली। और धुरसेरी तै, धुरसेरी तै, धुरसेरी तै चली आई ना फिरौती लई निराली। अरे तुम छहों के बिना कन्हैया रह गया खप्पर खाली। और कलयुग में, दिख कलयुग में भरवा दूंगा तू सबरा पै जाली। कलयुग में भरवा दूंगा तू सबरा पै जाली। अरे कृष्ण भाजे करण घट के, हे रे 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 रे। अरे कृष्ण भाजे करण घट के, तू नित भारत में गाइए। गुरु सरदास की, हाँ। सरदास की, हाँ। महफिल तू पंचायतों में गाइए हो। सरदास की महफिल तू पंचायतों में गाइए। अरे पटड़े ऊपर पैर धरण ने तू मत नंदलाल उठाइए। भात देण को, हाँ। त्यार खड़ा तू, हाँ। मत बेबे धमकाइए हो। भात देण को त्यार खड़ा तू, मत बेबे धमकाइए।